कांकेर जिला ले बुजुर्ग दंपति संग मारपीट के मामला आगू आए हे। बता देन कि एएसआई ऊपर गंभीर आरोप लगाए हे बुजुर्ग मन। उनके कहना है कि अपन चार संगी संग घर म घुस के ओकर संग मारपीट करे गए हे, संगे संग लूटपाट के घटना ला घलोक अंजाम दे गए हे। बता देन कि मामला सिटी कोतवाली इलाका के हे। सिटी कोतवाली म ही पदस्थ एएसआई चेतन साहू ऊपर गंभीर आरोप लगाए हे सुंदर असरानी ह। ओकर कहना है कि जब वो बुधवार के दुकान बंद करके घर पहुंचे, तब सिटी कोतवाली म पदस्थ एएसआई चेतन साहू समेत शहर के तीन युवक, जेकर नाम वो बताइस कि मोटू खटवानी, अमर खटवानी और पीयूष वचेला, अचानक घर म घुस गई। घर म घुसे के बाद चारों मन बुजुर्ग संग गाली गलौज और मारपीट शुरू कर दिस। यही बीच ओकर पत्नी बीच बचाव आइस, तो ओकर कहना है कि ओकरो पिटाई कर दे गइस और गला म जो सोना के चैन हे, तेला लूटपाट कर। बता देन कि घटना सामने आए के बाद एसपी सलभ सिन्हा एएसआई ला सस्पेंड कर दिए हे और मामला के जांच जारी है। तो कांकेर ले ए बखत के बड़का खबर, बता देन कि सिटी कोतवाली थाना म पदस्थ एएसआई चेतन साहू पर गंभीर आरोप लगे हे कि वह अपन चार साथी मन संग मिलके बुजुर्ग दंपति के घर म घुस के पिटाई करिन अउ लूटपाट घलो करिन। घटना म सुंदर असरानी के मुड़ी म, गोड़ म अउ पीठ म कई हिस्सा म चोट घलो आए हे। हालांकि हादसा या घटना काबर होइस, ओकर जानकारी नहीं मिल पाए हे। पुलिस ए मामला म अभी जांच करत हे। तो बता देन कि कांकेर म बुजुर्ग दंपति के घर म घुस के मारपीट करे गइस, लूटपाट करे गइस। एमा एएसआई चेतन साहू के संग तीन युवक मन अउ मारपीट के घटना ला अंजाम दिस। बताया जाथे कि एमा से एक युवक शहर के बड़े कांग्रेसी लीडर के बेटा हे।